जोहार, प्रणाम, राम राम। आज बात कर लेथन लड़का मन के बारे में। काबर आजकल लड़का मन ला अइसे काट के फेंकत ना, जइसे आलू भांटा हे। अउ काटने वाली घलो कोनो दूसर नहीं हे, खुद के डौकी मन निकल जात हे। आप मन ला अतुल सुभाष सुरता हे का? अतुल सुभाष उही भैया हरे, जोन लगभग एक आध घंटा के वीडियो बना के डाले रहिस कि मैं अपन पत्नी से परेशान हूँ, अपन सास ससुर बड़साला से परेशान हूँ, यहाँ तक के पुलिस प्रशासन, कोर्ट कचेरी, जज सब मिले हुए हे। करीब करीब 8-10 झन के नाम बताए रहिस हे। का होइस? कुछ नहीं। छानबीन चलत हे कहिस, कुछ नहीं होइस। फिर ओकर मौका मिलते ही दूसरा हत्याकांड, दूसरा हत्याकांड, सौरभ हत्याकांड याद हे? हाँ, उही ल जेन नीला ड्राम हत्याकांड घलोक कहिथे। सौरभ ला ओकर पत्नी मुस्कान ह अपन बॉयफ्रेंड साहिल करा मिलके मार डरिस। मारे के बाद भी मुस्कान ला संतुष्टि नहीं मिलिस, तो कुकरी काटे के चाकू रहिस ओकर घर में, तेमा अपन पति के शरीर के कई टुकड़ा करिस। ओकर बाद भी ओकर मन ला शांति नहीं मिलिस, तो ओकर शरीर के टुकड़ा रहिस, तेला नीला कलर के ड्राम में भर दिस अउ सीमेंट उरमेंट के मस्त घोला बला के वो ड्राम ला पैक कर दिस। कुछ दिन बाद ये घटना के पता चलिस, घटना के पता चलिस तो फिर पुलिस मन जांच पड़ताल करिस अउ जांच पड़ताल में पता चलिस अउ मुस्कान खुदे बताइस कि अपन पति ला मैं अपन बॉयफ्रेंड साहिल के साथ मिलके मारे हूँ और लगभग 18 टुकड़ा कर रहे हूँ, ओकर बाद ड्राम में भरे हूँ। पुलिस मन मस्त पकड़ के लेगिस साहिल मन ला अउ मुस्कान ला। बस टीवी वाला मन आइस, टीवी वाला मन उकर फोटो देखाय, वीडियो देखाय, कहाय साहिल ह अपन चुंदी ल कटवाहूं कहात हे, मुस्कान साहिल करा मिलहूं कहात हे, ओकरे खोली, ओकरे जेल में रहिहूं कहात हे, ये सब ल देखावय। भाई काकरो बेटा चल दिस, भाई मर गे, तुमन का दिखात हव टीवी वाला मन? मतलब टीआरपी के लिए कुछ भी कर दुहू तुमन जी। काकरो दर्द वर्द के कुछ। इही जगह में एक झन लड़की अगर मर जाथे या ओकर हत्याकांड हो जाथे, कुछ भी ओकर से घटना होथे, पूरा भारत देश के टूरा मन सबसे पहली कैंडल धर के निकलथे, मोमबत्ती, सोशल मीडिया में लिखथे जस्टिस फॉर फलानीन, फलानीन ला न्याय मिले, फलानीन। अब कहाँ गव जी तुमन? अब ड्यूटी करत हव, सोशल मीडिया में हव, रील बनात हव। एकर बाद कई से वारदात होइस। एक जगह अपन पति ल फिर मार दे गिस, मारे के बाद ओकर शरीर के टुकड़ा टुकड़ा करके ऐसे घिल्लाए वाला बैग रहिथे, ट्रॉली बैग कहिथे, ओमा भर के फेंक दे रहिस हे। फिर पुलिस ह चेक करिस, जांच पड़ताल करिस, फिर ओमन जाके फिर मान गे कि हाँ, मैं हा अपन बॉयफ्रेंड कर मिलके एकर हत्या करे हंव अउ काट के फेंके हंव टुकड़ा टुकड़ा में कहिके। ओमन बस जेल में हे, आगे कुछ नहीं होवत हे। ओमन बतात हे, हमन मारे हन, हमन काटे हन, लेकिन फांसी के सजा नहीं होवत हे भाई, भारत देश हे। ओकर बाद अभी अभी ताजा घटना चलत हे, राजा रघुवंशी, सोनम राज कुशवाहा। सोनम के बिहाव होय रहिस राजा रघुवंशी करा, अउ बिहाव के बाद एमन कुछ दिन बाद, आजकल हनीमून वाला प्रचलन चलथे शहर मन में, तो ओमन हनीमून मनाय ल गे रहिस वहाँ मेघालय। हनीमून मनाय ल गे रहिस, तिथि अपन पति ला मिल के दू चार झन ला बुला के, बताया जाथे, अभी क्लियर नहीं है, हम नहीं कहत हन राज कुशवाहा मारे हे कहिके, लेकिन बताया जाथे न्यूज वाला मन, सब न्यूज वाला मन अउ पुलिस मन भी कोई कोई बतात रहिस हे कि सोनम हा अपने बॉयफ्रेंड कहाथे ओला अभी, अउ ओकर घर पहले बूता भी करे ओकर दुकान में, राज कुशवाहा नामक व्यक्ति करा मिलके दू चार झन ला बुला के अपन पति ला हनीमून में ले जाके मार दिस, अउ अपन हा गायब हो गे रहिस हे। अब ओहू पकड़ा के बता डरिस कि हाँ, मोर से गलती होए हे, मैं अभी शायद पूरा क्लियर नहीं करे, लेकिन जहाँ तक पकड़ा गे हे, सोनम अंदर हे। तो काबर इसे लड़का मन ला आलू भांटा के तरह काट देवत हे? अरे दाई हो, तुमन काकरो से प्यार करत हो, मोहब्बत करत हो, त अपन घर में बताओ ना जी, हम फलाना टूरा करा शादी करबो, आन करा मत करवा कहिके। मानही तोर घर वाला? अउ नहीं मानत हे, चुपचाप जा, कोर्ट मैरिज कर ले, कोनो करा भाग जा, 2 महीना, 4 महीना, साल भर बाद आबे, लोग लइका धर के आबे, घर वाला मन मान जाथे। अपन खुशी के कारण तुमन दूसर के बेटा ल काबर मरवा देवत हो या मार देवत हो? अभी अइसना ताजा घटना आ गे हे हमर छत्तीसगढ़ बिलासपुर में। बिलासपुर में हमर एक झन भाई हे, देवांगन भाई, वो ट्रेन के आगू में कूद के अपन जान दे दिस। कारण रहिस पत्नी। ओकर पत्नी बार बार मइके चल दे, झगड़ा लड़ाई करत रहय, ओकर सास ससुर मन दिन भर ओला फोन करके ओकर बाई ला सिखात रहय, पढ़ात रहय। दू बार वो बतात हे भाई ह अपन वीडियो बनाए, बकायदा वो ह वीडियो बना के डाले हे। वो बतात हे कि मोर बाई ह दू दी बेर ले प्रेग्नेंट हो गे रहिस, लेकिन ओकर घर वाला मन बला बला के अउ खुद मोर पत्नी ह गोली खा के मोर दू ठन लइका मार डरिस। मैं अपन पत्नी ल बार बार बुलात हूँ, लेकिन मोर पत्नी आना नहीं चाहत, मोर कर रहना नहीं चाहत हे। मोर घर वाला मन भी परेशान हो गे हे। लगभग साल भर शादी हे बरोबर नहीं होय, अइसे कहिके अपन जान ला दे दिस। तो भैया कुछ करव, जागव जी। चुनाव बर ऐसे हाथ उठा के जिंदाबाद जिंदाबाद कहे बर, 100-150 कुकरी खाए बर, लुगरा झोंके बर नहीं। आज उकर घर में होवत हे, काल तुंहर घर होही, परन दिन मोरो घर होही। जागव बेटा, अब कहे लगही, बेटा बचाओ, बेटा बचाओ।